चलिए भैया, नमस्ते प्रणाम। हम मनधाता मनमौजी हास्य कवि आज एगो रउआ लोगन के बीच कव्वाली गीत भेज तनी, जौन कि हमारा बांसी धाम पर आधारित बा। 100 काशी ना एक बांसी कहल जाला। तो इ गीत सुनी जा, शेयर करी जा, हमके फॉलो करी जा। बांसी धाम जिला कुशीनगर में, बांसी धाम जिला कुशीनगर में, जानत बड़ुए सगरी लोग, सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। एही बांसी पर भोलेनाथ के मंदिरिया, बाटे बगैचा यारी यारी फुलवरिया। यही बांसी पर भोलेनाथ के मंदिरिया, बाटे बगैचा यारी यारी फुलवरिया। हो बोले कोयल बोलेला बन मोर, सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। चढ़ते कुआरवा आवे दुर्गा मैया, बगल में बैठल बाड़े भैरो भैया। आवते कुआरवा आवे दुर्गा मैया, बगल में बैठल बाड़े भैरो भैया। हो चढ़ते भादो आवेले मखन चोर, सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। मनधाता के घर कर महावा, बगल पड़ोसी गाँव बासी टोला दहावा। मनधाता के घर कर महावा, बगल पड़ोसी गाँव बासी टोला दहावा। हो ठीक बासी के दक्षिण बोर, हो ठीक बासी के पश्चिम बोर। सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। बांसी धाम जिला कुशीनगर में, बांसी धाम जिला कुशीनगर में, जानत बड़ुए सगरी लोग, सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर। सब काशी ना एक बांसी, सोहर भइले बा चारू ओर।